फिर से स्वागत है भाई मन के चोदी चोदा से भरे हुए रोस्ट वीडियो में। तो भाई आज फिर से भोजपुरी वाले मन ला रोस्ट करबो, तो सबसे पहले ये वीडियो देखाओ। तो ये मा ये टूरी के कहना है कि तैं हिला हिला के खड़ा करबे, मैं साया उठा के चघ जाहूं। तो मोर ये सवाल रहेगा ये लड़की से कि काबर आप मन साया उठा के चढ़हू? त आप मन के बुर म खजरी हो गे हे? त लिप बाम लगा न तोर दाई चोदा। हव न गा, लबड़ा साया उठा के चढ़ जाहूं कहत। कैसे होही साया उठा के चढ़बे त जुहा देखही का ओ टूरा तोर पोंद के? का वो मतलब का लबड़ा आदमी हो तुम, है वीडियो बनात हो तुमन, खड़ा होथे हमार। नहीं, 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 सॉरी भाई रे, गलती हो गई। मोर मतलब ये रहेगा कि मतलब काय जरूरत है इसना वीडियो बनाए, का असर पड़ही लइका मन ऊपर है? आप कहाँ के ज्ञानी बाबा? खैर काज बोलहूँ तुमला कुछ फायदा नहीं है बोल के, लेकिन अतने बोलना चाहत हूँ, तय टूरी तय मिलबे मुलाबे मत मोला, मैं ना उदी उदी ल मार दहूँ लबड़ा एको थपरा। तब भाई रे लास्ट में इखर बर दू चार शायरी बोलना चाहत हूँ मैं, हाँ। आइए देखते हैं, बहनचोद मजा आएगा। के आय मैं तोर घर, मैं बोले हूँ औ जी, तैं बोले कैसे, मैं फिर से बोल देंव तोर दाई के बुर जैसे। अगला शायरी सुनाओ। के एक बोरी नून, मुठा मोला धर दूहूं, तोर दाई के पुदी म भर दूहूं। के मछरी रहिथे पानी म, तुहर दाई ल चोदव मच्छरदानी म। अरे लौड़ा, अभी अउ सुनाओ शायरी। साले तू। के तोर वीडियो ल देख के मोर दिल होगे बेकाबू। तीन राउंड पेलहूं अउ फेर बोलहूं, I am sorry बाबू। एक लास्ट शायरी अउ भाई रे, एक ठी झांट। बाप रे। के चुमे ल मांगथंव त मुंह ल फुलाथे, वीडियो म आके गांड झुलाथे। शायरी अपन दाई चोदाय लौड़ा, मोर बाबू बुलाथे।